ओ दे देख दाई, आगे ना। इही मन हरे दाई थरहा लगइया, बात कर ले पैसा वैसा के। कइसे लगाहा वो थरहा ला? तहूँ ह वो सियान होके अजीब गोठियाथस, हाथ म लगाबो रे भाई थरहा ला, अउ कइसे लगाबो? अरे बैल बुद्धि, मोर कहे के मतलब हे ठेका लेके लगाहा के बनी म लगाहा? ए ददा रे, फेर घटा उठत हे। दिन भर सिटिर सिटिर पानी गिराई। एक हफ्ता होगे पानीच गिराई हे। ए रोगहा एक दिन छोड़ देतिस त काय होतिस? खेत खार ह बमरा रथे तेहा, अउ देती ल देखत हस, कतका करिया घटा उठत हेवय। अउ हमरो घर के टूरा मन बनिहार उनिहार खोज खाज के खेत म थरहा लगवा डरतिन, त कहाँ पाबे? खवाई बोजाई अउ हगाई एतकेच ल जानथे। अरे छेदरी, छेदरी, कइसे चिटपुट नइ करत हस रे? काय हो भाई, काय होगे, काय चिचियावत हवस? अरे खेत खार म थरहा लगवाहा के अइसने परिया छोड़ दे हा रे? ओला मैं का जानव, मैं घर के सियान थोड़ी ना, बाबू ह जानही। आसो किसानी करही के परिया छोड़ही तेन ला। तोर बाबू के भरोसा म ना तीन परोस हे, रोगहा पूरा खेत खार ला बिगाड़ दिस तेहा जुआ खेल खेल के। जम्मो धनहा धनहा खेत ला गहना धर डरे हवय। अउ रात दिन जुआ चित्ती, जुआ चित्ती ओकर। हाँ, वही आही ना, तो वही ला कहिबे, मोला झिन कही। अरे बेटा, मैं तोला नइ कहत हंव, तैं ह तो मोर बढ़िया बेटा आस। लेकिन तोर बाबू ह नालायक हे रे, पूरा पूंजी ल बिगाड़ देही तोर, तइसे लागत हवय। तेकर ले ना बेटा, तैं जा बनिहार उनिहार खोज डर, दूनों झन जाके ना थरहा उरहा लगवा के आबो। बनिहार भुतिहार ला तो मैं बला दहूं दाई, लेकिन पैसा कौड़ी के बात ला ना मोर दर नइ जमय। तैं ओकर चिंता काबर करत हस रे? तैं बनिहार ला बला के बहरा खेत म लाबे, ओ समय बना लूहूं। ले त ठीक हे, मैं डामर मन के पारा ले बनिहार उनिहार खोज के बहरा खेत म लेके आहूं। हव, हव बेटा, जा, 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 जल्दी जा। भगवान, तैं मोला एतेक सुघर नाती दे हस ना, इही म मैं खुश हंव। लेकिन कइसनो करके एकर ददा ह सुधर जतिस, जुआ चित्ती नइ खेलतिस ना, त घर के स्थिति ह सुधर जतिस। त काय करबे भगवान, रोगहा ह जुआड़िया होगे। आगेस बेटा, कमा कोड़ के। कइसे छेदौती गोठियाथस वो? चौक कति घूमे गए रहेंव, तेन ला तैं कमा कोड़े गए हस कहिके। कस रे, तोला थोर थार घर उर के चिंता हे धन नइ हे रे? नानचक लइका ह बनिहार खोजे गए हे, अउ तैं किंदर किंदर के जुआ चित्ती खेलत हस। जबरन के लांछन लगात हस मोर ऊपर। चौक मेर बइठे रहेंव कहत हंव ना। घर ले कहूं कति एको कनिक निकलथंव त खाली जुआ खेलत हस, जुआ खेलत हस, अइसे कहत रहिथस। कहूं कइसे नहीं, जुआ चित्ती खेल खेल के पूरा धनहा धनहा खेत ला गहना धर डरे हस। अब भई गे ना, गए गए गोठ ल गोठियात रहिथस। हाँ त चल मोर संग म, बहरा खेत म। छेदरी ह बनिहार लेके आही, ओमा थरहा लगाबे चल। मैं ह थरहा लगाहूं वो? थोकन सोच समझ के कहे कर। मैं ह राजा के जिंदगी जीथंव, राजा के। वाह रे भिखमंगा, खेत खार ला गहना धर धर के राजा के जिंदगी जीथंव करत हे। अरे थरहा नइ लगावच ना, तभो ले रांपा ल धर के चल, पार के तीरे तीर ल खांचबे। मोर निपोर नइ जांव मैं ह। अमरइया कति मोर संगी मन अगोरत होही मोला तेहा। हाँ, काबर नइ अगोरही जुआ खेले बर? फेर वही जुआ के बात आगे रे। मैं ह जुआ खेलबेच करिहंव, मैं जुआ खेले बिगर नइ रह सकंव। अब जात हंव मैं जुआ खेले। अदई, अदई करत हस? अगर तैं जुआ चित्ती खेलेस, त मारत मारत सिद्ध कर दहूं तोला। चल मोर संग म बहरा खेत म थरहा लगाबे। त मारत काबर हस? ओइला सीधा सीधा नइ कहे सकत हस? चल रे बेटा, मोर संग म खेत म थरहा लगाबे कहिके। समझात समझात थक जाथन रे, दरुहा मंदहा अउ जुआड़िया आदमी ला, लेकिन ओमन नइ समझय। अइसने मार परथे ना, तभे समझथे ओमन। चल अब मोर संग म खेत कुती, छेदरी ह बनिहार लेके आही, बूता करे लागबे। ले चल ना त दाई, चल। जेन लइका ह मया अउ दुलार म नइ सुधरे ना, तेन अइसने मार म सुधरथे। अबे डामर, तोर बड़का दाई घर म हे का बे? कइसे साला मन हुत कराय घला म ओए नइ कहे रे? काय होगे बे? बिहन्ने बिहन्ने लागे तीर रेरी पारत हस। साले नहीं तो चैन से सुते घला ल नइ देत हस। बहरे जा पर्रा साले जा रे, तोर बड़का दाई ला बला। काबर बे? अरे हमर म थरहा उरहा लगा जाही त जा तो पूछ तोर बड़का दाई ला। ए भाई, थरहा लगाए बर तो महूं चल दूहूं रे। साले नानचुक हाथ गोड़ के तोला थरहा लगाए आही बे? चिखला म सटक जबे तेहा। अइसने मोर मती सरियाथे साले, नहीं तो 3 साल होगे थरहा लगात हंव, अउ चिखला म सटक जबे कहिथस। ले चल ना तबे, ठीक हे, जानत हस ना थरहा लगाए त तोला लेग जाहूं, लेकिन अगर एती तेती करेच, सुघर नइ लगाएच, त तोला 1 रुपया पैसा नइ दूहूं, अउ ओतके टाइम तोला भगवार दूहूं खेत ले। अबे मैं तोला कहत हंव ना, थरहा लगाए ला सीख गे हंव कहिके। ले हव ना बे, लेग जाहूं तहूं ला, तोर बड़का दाई ला बला तो। ओहा त अपन भाई मन घर गए हे रे। एहू डोकरी ह खेती किसानी के दिन म कहाँ गाँव गँवतरी घूमथे रे? अबे डोकरी ढेकरी मन के चोचला ल नइ जानस रे। मोर भाई ल देखे जाहूं, ओला बुखार आगे हे, सर्दी आगे हे, खांसी आगे हे, अइसे वाला ताय। त तुंहर घर म कै झन हो जाही भाई थरहा लगइया? हमन चार झन हो जबो, मैं अउ मोर बहिनी अउ मोर दाई करके। लेवा त चला चारों झन। त जानत हस ना, ए साल बनी के रेट ह बाढ़ गे हवय। मैं ह पैसा वैसा के बारे म नइ जानव रे भाई, ओला हमर डोकरी दाई जगह बात कर लेहा। वाह रे साला, बनिहार खोजे आए हस, पैसा के कारबार ल मैं नइ जानव कहिथस। अबे तुमन ला थरहा लगाए जाना हे कि नइ जाना हे रे? जाना हे तो कहत हंव बे। हाँ ले चल, चला त फेर, टाइम मत करा, तोर दाई बहिनी मन ला बला, जल्दी चल चली। अरे भाई, त बनी ला तो बता दे रे, कतका देबे? अरे वही ला तो कहत हंव रे, खेत म हमर बड़का दाई हवय, वही ह बताही। ले चल त फेर, वही जगह मोल भाव कर लेबो। हव अम्मा, आवो थरहा लगाए जाबो। काय हो गे रे? थरहा लगाए जाबो कहत हव अम्मा, दे छेदरी मन के मा। अरे तुम्हर थरहा लगत हे? हवन काकी, चला हमर मा थरहा लगाए ला। बेटा फेर मैं तो भात उत नइ खाए हंव अभी रे। त ले ना काकी, खा के हमर बहरा खेत मा। हाँ। हाव हाव, ले चल, खा पी के आथन हमन तोर पाछू पाछू। अउ तैं तो कहत रहे छेदरी ल बनिहार खोजे बर भेजे रहेंव कहिके। अब मैं का जानव रे बेटा, तोर बेटा ह तोरे असन झरकठिया निकलही कहिके। नहीं दाई, तोर कहे का मतलब हे? अरे तैं जेन मतलब समझत हस तइच। तहूँ ह न वो बात ल एती के तेती कर देथस। अरे तैं चिंता झिन कर, छेदरी बनिहार लेके आतेच होही। चल तब तक तैं ह ना थरहा लगाए के चालू कर दे। एतेक जड़ खेत ल मैं अकेल्ला लगा डरहूँ? अरे अकेल्ला नइ लगाए सकत त थोर बहुत ल लगाबे। मोर निपोर मैं बुता नइ करव खेत खार म। घर जाथव मैं ह। एहू टूरा ह ना आखिर कइसनो करके भागिच गे जगह ले, जबड़ अलाल ए रे ह। या, एको झन बनिहार नइ पाएच का बेटा? पाए हंव दाई, ओ डामर मन घर आबो कहिसे। त संगे म लेके नइ आए रहिते बेटा? डामर के दाई ह भात नइ खायन बाबू अइसे कहिसे, खा के आबो अइसे कहिसे। अरे बनिहार मन छलन उलड़ देथे बेटा। नहीं दाई, ओमन आबो कहिसे, ओमन नइ छंडाय। ओह दे देख दाई, आगे ना। इही मन हरे दाई थरहा लगइया, बात कर ले पैसा वैसा के। कइसे लगाहा वो थरहा ला? तहूँ ह वो सियान होके अजीब गोठियाथस, हाथ म लगाबो रे भाई थरहा ला, अउ कइसे लगाबो? अरे बैल बुद्धि, मोर कहे के मतलब हे ठेका लेके लगाहा के बनी म लगाहा? मोला समझे म भोरहा हो गिस हो, तेकरे सेती कहि पारेंव। चुप रे टूरा, तैं गोठियाए उठियाए ल नइ जानस, मोला बात करन दे। ए गौठनिन, तैं जइसना कहि ना हो, ठेका देबे त ठेका म लगाबो, बनी म कहिबे त बनी म लगाबो। फेर असल बनी ह बाढ़ गे भाई, 300 रुपया रोजी हवय, जानत हस ना? हाँ, तहू मन अत्याचार ला तो झन करा, 300 रुपया रोजी कहिथा फबात हवय, 200 रुपया दुहूँ। नहीं गौठनी, 200 म नइ बने जी, 200 रुपया किलो म तो पताल नइ आवय, 250 रुपया किलो हो गे हे आजकल ओकर, जानतेस तो हस तैं ह। त नहीं हो, 300 रुपया रोजी म दुहूँ तुमन ला, त एक दिन म एतका खेत ला थरहा लगा डरिहा? एक दिन नइ पूरय वो, भका भक थरहा लगाथन हमन। लेवा त फेर शुरू करा थरहा लगाए के, 250 रुपया रोजी दुहूँ। ए दाई, ओतेक कम काबर करत हस वो? पूरा 300 रुपया लेबो हमन। नहीं रे भाई, मैं 300 रुपया रोजी नइ दंव, 250 दुहूँ। ठीक हे त फेर 250 रुपया रोजी देबे त पूरा खेत ह नइ लगे रे भाई, आधेच खेत ह लगही तोर। अउ 300 रुपया रोजी दहूँ त पूरा खेत लगा डरबे? हाँ, बिल्कुल लगा देबो रे भाई, 12 नइ बजे। ले त फेर ठीक हे, तुमन 300 म लगावा, अउ मैं खातू लाए जात हंव, 12 बजे असन आहूँ, पूरा खेत ह लग जाना चाही। तैं ओकर चिंता काबर करथस ओ? मोर अम्मा कहि दिस ना, खेत ह तोर लग जही 12 बजे के पहिली त लग जही, जा तुमन खातू लेके आ। बहुत डिंग तो हाँकत हवा, अगर 12 बजे के पहिली नइ लगही ना, त बताबो। चलो बड़का दाई, हमन खातू लेके आबो। भइगे वा रे, अब मत लगावा, लगाए के एक्टिंग बस करा। काबर अम्मा? डोकरी ह अब्बड़ चरर चरर करत रहिसे, 3 दिन पुरोबो एकर खेत ला। अउ डोकरी हर आही त कही नहीं? ओह काय कही रे, ओमन ला कहि देबो हमन, 3 दिन लगही गौठनिन तोर खेत ह, 3 दिन अइसे कहिके। ले त ठीक हे, त नइ लगान। आ दई, थाक गेंव, अब्बड़ गरू हे वो। ले बेटा, आ तो गेस खेत म रे। कइसे हो, 12 बज गे तभो ले आधा खेत ह नइ लगे अभी। आज नइ लगा सकन गौठनिन, बहुत बड़े खेत हे तुंहर ह, 2 दिन म लगही, 2 दिन म। त कइसे डिंग हाँकत रहा हो, 12 नइ बजे तुंहर खेत ल लगा देबो, 300 रुपया रोजी देहा त अइसे कहिके। हमू मन सोचे रहेन रे भाई, लगा डरबो कहिके, अब नइ लगा सकेन त कइसे करी, बेरा भर तो हो गे, लगातेच हन, एको कनिक तो नइ बइठे हन। ए हो बड़का दाई, एमन ल एको रुपया झन देबे। काबर नइ देबे? बेरा भर कमाए हन तेहा। तुमन तो पूरा लगा डरबो खेत ल काहत रहे, हैं? अउ काल के पुरता अउ बचा देहा, त काबर देबो? हमर पैसा ला त हम ले लेबो रे भाई, कइसनो करके, अउ नइ देहा ना, त हम जतका धान लगाए हन, तेतका ल उखान देबो। मारिहंव साले चप्पले चप्पल, त तोर साथ भाग जही। चुप ना रे छेदरी, मैं बात करत हंव ना। देख ना बड़का दाई, बड़ा धान ला लगाए हन, तेला उखान दुहूं कहिथे। त सुनो, मैं तुमन ला 300 रोजी नइ दंव, काल अउ लगाहा, त 300 दुहूं। नहीं गौठनिन, ओइसना नइ बनय। तुमन ला आजो के 300 रुपया दे ल लगही जी, 300 रुपया रोजी चलत हे। त तुही मन तो कहे रहा, 300 रुपया म मैं पूरा खेत ला लगा के दुहूं कहिके। अउ अभी आधा घला ला नइ लगाया, त कइसे हम 300 रुपया रोजी दुहूं तुमन ला? ओला हमन नइ जानन, हमन तोर खेत म बेरा भर कमाए हन, त 300 रुपया तोला दे ला परही। ये दई, पानी चालू हो गे। अरे बेटा, खातू फिंग जही रे, खातू लेके जल्दी घर कति भाग रे, भाग रे। अब तुमन दांत निपोरे का देखत हा, जल्दी जल्दी थरहा लगावा। हमर निपोर नइ लगान हमन थरहा उरहा ला, पानी गिरत हे, तबियत उबियत खराब हो जाही ते। चल रे, काल आके लगाबो तुंहर थरहा ला। चल रे बेटा, चल रे, चल रे, जल्दी भागा रे, भागा रे, पानी म सर्दी खांसी धर लिही। अरे महू ला अगोरा ना वो, डर लागथे अकेल्ला म पानी झक्कर म।